उप मुख्यमंत्री अरुण साव ह निर्माणाधीन वाटर ट्रीटमेंट प्लांट के करिन हवे निरीक्षण। निर्माण म गुणवत्ता के निश्चित करे बर अधिकारी मन ल दीन हवे दिशा निर्देश। नवा साल के पहला दिन अपन काम काज ला गति के साथ में शुरू करे के उद्देश्य ला लेकर के उप मुख्यमंत्री और लोक निर्माण विभाग के मंत्री अरुण साव ह खंडवा समूह के जल प्रदाय योजना के निर्माणाधीन वाटर ट्रीटमेंट प्लांट के निरीक्षण करिन। दामाखेड़ा के पास किरवई गांव में बनने वाला ये ट्रीटमेंट प्लांट के जरिए आसपास के करीब 50 से ज़्यादा गांव में पिए के साफ पानी उपलब्ध कराना संभव हो पाही। वाटर ट्रीटमेंट प्लांट के डिजाइन और ड्राइंग ला देखे के बाद जल शोधन की प्रक्रिया के भी जानकारी उप मुख्यमंत्री डहार ले ले गिस हे। ए मौका में श्री साव ह मौजूद अधिकारी और निर्माण एजेंसी से ठेकेदार मन से भी चर्चा करिन और ओमन मन ला पूरा निर्माण कार्य में गुणवत्ता सुनिश्चित करे के विशेष रूप से निर्देश दीन। उप मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि जो भी वाटर ट्रीटमेंट प्लांट के साथ में अलग-अलग निर्माण कार्य होवत हे, वो सब ला निर्धारित समय सीमा के भीतर पूरा करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।